असम राज्य कर संपूर्ण आदिवासी मनकर कई सालों से जो मांग रहलक आदिवासी मनकर एगो पहचान और विकास बोर्ड, यह सब मांग पूरा नहीं होए के कारण से असम राज्य में बहुते उग्रवादी संगठन का निर्माण हो जा रहे, जे मन सरकार और सरकार का नीति के खिलाफ में हथियार भी उठाए रहा, जेकर में विशेष आदिवासी cobra military of Assam, Birsa commando, Adivasi peoples army, all Assam Adivasi national army, Santhal tiger force और इकर साथ में और भी बहुत संगठन मन रहा। कई साल का संघर्ष और विरोध कर बाद भारत सरकार और इस संगठन मन कर बीच में शांति समझौता में हस्ताक्षर करल जाए रहा, लेकिन समझौता कर बाद भी असम कर आदिवासी समाज जैसन कर तैसन ही रह जाए रहे। लेकिन अब केंद्रीय मंत्री अमित शाह और असम राज्य मुख्यमंत्री हिमंत बिस्व शर्मा कर अगुवाई में असम राज्य कर वार्षिक बजट 2023 में आदिवासी मन कर विशेष पहचान कर साथ साथ आदिवासी वेलफेयर डेवलपमेंट काउंसिल बोर्ड भी प्रदान करल गेलक, जेकर से पूरा असम राज्य कर आदिवासी समुदाय कर बीच में खुशी कर माहौल है। यह खुशी में असम कर आलना यानी ऑल आदिवासी नेशनल लिबरेशन आर्मी कर चेयरमैन अमृत बेग गो सरकार के धन्यवाद दिलाई। आज मैं विशेष करके बहुत ही खुशी हूँ, काले कि 2022 के 15 सितंबर में जे आदिवासी संगठन मन से भारत सरकार और असम सरकार के जे शांति चुक्ति जे स्वाक्षर हुई रहे, आज के तारीख में हमने उनके वास्तव रूप में परिगणित हो देखे पारा थी। उकर श्रेय जायला हमने के विशेष करके भारत के गृह मंत्री अमित शाह जी के उकर सबल नेतृत्व में उकर संगे रहा हमने के असम के डायनामिक मुख्यमंत्री, हमने के जे असम के वित्त मंत्री है हमने के बाइदो अजंता बाइदो। आज जे बजट सेशन में जे हमने के जे शांति समझौता में जे हमने के जे मांग रहे, जे डिमांड रहे, उकर ऊपर जे हमने के दफा मन रहे उके कार्यकारी के रूप में हमने 3 से 4 ठो देखे पाले। उकर में विशेष करके हमने पाली जे आदिवासी विकास जे कल्याण परिषद जे हमने के मांग रहे वो चीज बजट में आ है। संगे संगे उकर सब 2-3 ठो हमने के जे चार्टर ऑफ डिमांड में है वो सब भी आ है। उकर लेकिन आज हमने के ऑल आदिवासी नेशनल लिबरेशन आर्मी आनला बट से हमने मुठे आनंदित आही और विशेष करके हमने धन्यवाद देवे खोजा थी भारत के गृह मंत्री अमित शाह जी के संगे संगे हमने के मुख्यमंत्री असम के डॉक्टर हिमंत बिस्व शर्मा जी के और संगे में हमने के वित्त मंत्री हमने के अजंता बाइदो के हमने धन्यवाद देवे चाहती और मंत्री गुट के हमने धन्यवाद देवे खोजाती। काले कि बीजेपी के ये चीज हमने देखे पड़ ली जे जे बोला थे जे सबके साथ सबके विकास, वो चीज़ के आज हमने देखे पड़ा थी और हमने बहुत खुशी आई। आने वाला दिन में हमने एक संगे मिल के बहुत जोर से हमने के जनसाधारण के लिए काम करे पर भी हमने के विश्वास है। धन्यवाद।